पानी ला झन बन बनाबे। मैं तोला बेटा बरोबर राखे रहेंव रे मोर लइका। बीना के सुर साजे हे, बीते बात झन भुला जा, सुरता कर ले आज के। बीते बात झन भुला जा, सुरता कर ले आज के। भूल चुक ले नीत नी, भूल चुक ले नीत नी, ये जिनगी के बातें। कभू जुड़ घाम छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। कभू जुड़ घाम छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। करम करे जा, करम करे जा, रे हंसा, ये किस्मत के खेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। काबर समय तैं मोर बइरी, काबर समय मोर बइरी, झुलत रहिथे चेहरा तोर, झुलत रहिथे चेहरा तोर, अंतस दिन राम मोर, काबर समय मोर बइरी नैना, काबर समय मोर बइरी नैना, झुलत रहिथे चेहरा तोर, झुलत रहिथे चेहरा तोर, अंतस दिन राम मोर, काबर समय मोर बइरी नैना, काबर समय तैं मोर बइरी नैना, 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 बइरी नैना। दौड़ दौड़ हवलदार, नौका के चोर ह भगावत। दौड़ दौड़ हवलदार, नौका के चोर ह भगावत। नौका के चोर ह भगावत जी, नौका के चोर ह भगावत। नौका के चोर ह भगावत जी, नौका के चोर ह भगावत। नौका के चोर ह भगावत। दौड़ दौड़ हवलदार, नौका के चोर ह भगावत। दौड़ दौड़ हवलदार, नौका के चोर ह भगावत। दौड़ दौड़ हवलदार, नौका के चोर ह भगावत। अरे दाऊ जी, कब तक बचोगे और कहाँ छिपोगे? जब तक नहीं पकड़ूंगा, चैन के सांस लूंगा मैं। बहुत हो गया अत्याचार, एक न एक दिन जरूर मेरे हाथों में आओगे दाऊ जी, हाथों में आओगे। अच्छा, यहाँ के कोटवार भिखम कुलदीप को मैं बोला था, कि मेरा ड्यूटी तुम्हारे क्षेत्र लगा है और हम खाने पीने वाले हवलदार हैं, हमारे लिए कुछ व्यवस्था रखना। लेकिन ये कोटवार दिखाई नहीं दे रहा है। गया तो गया, कहाँ गया? चलना चाहिए थाने की ओर। ये कोटवार तो थाने में भी नहीं है। हम उसको बोले थे, हमारे पीने के लिए एक बाटल देसी वाला दारू लाना यार, शोले, और चखना में एक देसी वाला मुर्गा। लेकिन कहाँ जाएगा बेटा, एक न एक दिन जरूर आएगा। अच्छा, आज हमारे बड़े साहब भी आने वाला है और उसके आने से पहले उस दाऊ जी को पकड़ने के लिए प्लान बनाता हूँ। कितना क्राइम और अत्याचार किया है, फाइल खोल के देख लेता हूँ, तब तक आराम करना चाहिए। एक ल हीरा मोती थामे, एक ल जवान थामे, एक ल हीरा मोती थामे, एक ल जवान थामे, एला तुमन गुना मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। एक ल हीरा मोती थामे, एक ल जवान थामे, एक ल हीरा मोती थामे, एक ल जवान थामे, एला तुमन गुना मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। देखो दोस्तों, आज सही लगन से पढ़ाई करके इस मंजिल, इस मुकाम तक पहुंचा हूं। और हाँ, इसकी बदौलत सिर्फ मेरी माँ है और उनके आशीर्वाद से हुआ है। हाँ, मेरी माँ का सपना आज पूरा कर लिया, लेकिन इसके बारे में जानकारी नहीं है मेरी माँ को। और हाँ, मेरा पोस्टिंग इस देवरी क्षेत्र के थाने में हुआ है। अरे हवलदार! काय भाटो? अबे, तुम अपने घर पे हो कि ड्यूटी पे हो रे? सर, ड्यूटी पे हूँ सर। तू कहाँ कहाँ के भाटो, कहाँ से आ गया रे? का सर, तहूँ अपन एके झन सारा ल भुला जथस। अरे बेवकूफ, ड्यूटी पे रिश्तेदारी नहीं चलेगा रे। नो रिश्तेदारी सर। तो चले आए हवलदार, थाने की तरफ चलते हैं रे। चलो सर। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। अरे हवलदार। जी सर। अरे थाना तो यही है रे। यही तो है सर। लेकिन ये हवलदार दिखाई नहीं दे रहा है। दिखाई नहीं दे रहा है सर। लगता अंदर में होगा। अंदर में होगा सर। आवाज लगा के देखो रे हवलदार। ठीक है सर। ओ हवलदार, ओ हवलदार। कौन है बे? अच्छा, आ गया कोटवार। हम तुम्हें पीने के लिए बोला था और वो लाया होगा, अलमारी में रख देना। और जो चखना देसी वाले मुर्गा खिड़की पास बांध देना, हम आके ले लेंगे। सर। बोलो। ये तो हम लोग को खाने पीने वाला समझ रहा है सर। खाने पीने वाला समझ रहा है पागल? हाँ सर। बाहर निकल के देख नहीं रहा है कि कौन आया है। रोजाना साला तीन क्वार्टर मारता और नरी कान पूरा बैठ गया है। एक काम करना रे हवलदार। हाँ सर। एक बार और आवाज लगा के देखो रे हवलदार। ठीक है सर। ओ हवलदार, अरे ओ हवलदार। अबे ओ कोटवार, बाहर से अबे हवलदार बोलता है, बाहर आऊंगा, जेल में डालूंगा, इतना सोटा लगाऊंगा, इतना सोटा लगाऊंगा, साला तेरा सुसु निकल जाएगा। सर। बोलो हवलदार। ये तो बाहर आने का नाम नहीं ले रहा है सर। बाहर आने का नाम नहीं ले रहा है? नहीं सर। एक काम कीजिए सर, आप आवाज लगाइए सर, और इनको ऐसा सबक सिखाना, ऐसा सबक सिखाना, साला आगे से ऊ करेगा ना पीछे से पू करेगा। इसको तो मुझे ही सबक सिखाना पड़ेगा रे हवलदार। आवाज लगाइए सर। मैं लगाता हूँ आवाज। अरे हवलदार, अबे हवलदार! नमस्ते साहब। नमस्ते। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलते हो? नहीं साहब। अरे हवलदार। हाँ। अरे सुनने में आया है क्या साहब? इस एरिया, इस क्षेत्र में बहुत ज्यादा क्राइम और हत्या हो रहा है रे। बहुत ज्यादा साहब। इसके पीछे किसका हाथ है रे हवलदार? साहब, इस क्राइम में हत्या के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है। उस दाऊ जी का हाथ है? हाँ साहब। अब तक उसको पकड़ कर क्यों नहीं लाए हो? साहब, मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गए हराम। अरे हवलदार। हाँ। पहले तो तुम अकेले थे। जी साहब। अब हम लोग तीन हो गए हैं। तीन हो गए साहब। बचकर जाएगा तो जाएगा कहाँ रे? कहाँ जाएगा? वो दाऊ हमको कहाँ मिलेगा रे हवलदार? साहब, इस गांव वाले लोगों ने सूचना दिया है कि दाऊ जी आज फुलवारी के तरफ घूमने आने वाला है साहब। फुलवारी के तरफ घूमने आने वाला है? हाँ साहब। उसका फुलवारी देखे हो रे हवलदार? देखे हों ना साहब। तो चलिए रे हवलदार, उसके फुलवारी की तरफ पकड़ के ले आते हैं रे। चलिए। अच्छा से पकड़ना रे हवलदार। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे जब से मोर गंगा बहिनी मोर हवेली में आहे, हाँ। तब से अपन सहेली से मिले बर गे हे। जी। अभी तक ना फुलवारी में हे, ना तो हवेली में हे यार। दाऊ जी, अपन सहेली से मिले ल गे हे ना दाऊ जी। हाँ। अब वही जो हवेली में हे दाऊ जी। अरे यार, बात हवेली में ही हुआ। हाँ। एक काम करबे। जी। मोर बर एक कप चाय बना। चाय बनाओं? चाय बना रे दरोगा। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी, लेकिन मोर गैस तो बंद हो गे दाऊ जी। काकर गैस बंद? सिलेंडर के कथों गा। साले मोर गैस बंद हो गे कथे। 2 दिन नहीं लागी, पट ले मर जा फिर पागल। एक काम कर, हाँ। कोई होटल होही तो होटल से लेके आ। ये होटल वाले भैया, दो कप चाय बना के रखना भैया, मैं अभी आ रहा हूँ। साहब। बोलो हवलदार। दाऊ जी फुलवारी में नहीं साहब। दाऊ फुलवारी पे नहीं है? लगता है हवेली में होगा साहब। उसका हवेली देखे हो रे हवलदार? वो जो दिखाई दे रहा है वही हवेली साहब। अच्छा, वो बड़ा वाला हवेली है? बहुत बड़ा। अरे, गरीबों की खून पसीने की कमाई को लूटपाट कर बहुत बड़ा हवेली बना लिया रे। हाँ साहब। एक काम करना रे हवलदार, जी। उस हवेली के चारों तरफ से नाकाबंदी करना है। हाँ। बचकर नहीं जाना चाहिए। नहीं जाएगा। तो चलिए रे हवलदार। चलिए। अच्छा से पकड़ना रे हवलदार। पकड़ो रे हवलदार। ए इंस्पेक्टर, ये तोर थाना ना हे। अरे दाऊ के हवेली, हवेली। का सोच के आए हस कि दाऊ के हवेली में जाहूँ, दाऊ ते मोला कुछ खाय ल मिलही करके? अगर मोला पहिली पता होतिस तुमन आथव कहिके ना, कुत्ता ला दो रोटी खिलाथंव, ओला तुंहर बर रख लेतेंव रे। अबे चुप! हमसे ऊंची आवाज में बात करता है साला, जबान खींच के बाहर निकाल देंगे। क्या हमको खाने पीने वाले इंस्पेक्टर समझ रखे? अरे दाऊ, अरे हम ईमानदारी से ड्यूटी करते हैं और ईमानदारी की खाते हैं, और जो रोटी कुत्ता नहीं खाता ना, उसे तुम्हारे जैसे लोगों को खिलाते हैं। अरे ये दाऊ शेर नहीं, बब्बर शेर हे, बब्बर शेर। साला सीना में हाथ डाल के कलेजा बाहर निकाल लूं मैं। अबे चुप! बब्बर शेर नहीं, तुम गीदड़ हो। अरे दाऊ, आप हमें नहीं जानते। अरे जले हुए को आग कहते हैं, बुझे हुए को राख कहते हैं। अरे जले हुए को आग कहते हैं, बुझे हुए को राख कहते हैं। हमसे मिलो दाऊ, हमें इंस्पेक्टर आकाश कहते हैं। अरे आकाश हो चाहे पाताल, अरे मेरी मुहाफिज है खुदा, तो कौन मुझे उठा सके? अरे मेरी मुहाफिज है खुदा, तो कौन मुझे उठा सके? तेरी क्या औकात है जो जहां से मुझे मिटा सके? आप औकात की बात ना करो तो ठीक है, औकात जानना चाहते हो ना? अरे हमारे जैसे नौजवान गांव-गांव से निकलकर आर्मी और फौजी में भर्ती होते हैं और बॉर्डर पर जाकर एक गांववासी और देशवासी की रक्षा करते हैं, तब जाके एक पूरे देशवासी चैन की नींद सोते हैं। और तुम्हारे जैसे गद्दार जिस देश में रहते हो उसी देश के साथ गद्दारी करते हो। जब पांव में बेड़ी, हाथ में हथकड़ी लगेगा तब समझ में आएगा। अरे हवलदार, जी साहब। लगा साले को हथकड़ी रे। जी। अरे काकर हिम्मत जो मोला हथकड़ी लगा सके? अबे हमार हिम्मत। दू पैसा के ड्यूटी करने वाले हवलदार, ते मोला हथकड़ी लगाबे रे बेवकूफ? त तोला नहीं लगाहूँ, त का मोर आजी दाई लगाहूँ? दो पैसे का हवलदार किसको बोलता है? मेरा तनख्वाह है 35,000। 35,000 में अगर 500 दारू पी जाए बेटा, तेरा कितना सोटूंगा, इतना सोटूंगा, तेरा मोटापा भीतरी चला जाएगा। चल हाथ आगे ला, हाथ आगे ला ना बे। अउ क्या भोंक ले देखता है बे? अरे बेवकूफ, शासन तोला जितना पैसा नहीं दे, ओकर से ज्यादा महीना मोर कुत्ता ला बिस्किट खिलाथों, बिस्किट। अरे ओ दाऊ जी, हम तो तोला थाना ले जाथन, तोर कुकुर साले लांघन मारही, अउ तोर कुकुर एड़ा रही ना, ओकर पूछी ला काट दूं। ताने गांव दाई मन का कही जानथस? वो हद दे, दाऊ जी घर के बांडू कुकुर आथे कही। भारी कुकुर ला बिस्कुट खवा। साहब। बोलो हवलदार। लगा दे हथकड़ी साहब। देखो दाऊ, ये है तुम्हारी औकात। अरे हवलदार, हाँ। इसके चमचे को भी लगाओ रे हथकड़ी रे। जी साहब, अभी लगाता हूँ साहब। बराबर के रिश्तेदार हे साहब। अरे ओ। जी साहब। कब से इसका साथ दे रहा है? साल भर हो गया साहब। साल भर हो गया है? जी। और डर वर नहीं लगते यार? डर नहीं लगे साहब। साला। चल हाथ आगे ला। डर लगथे साहब। क्राइम में उसका साथ देते तेरा डर नहीं लगा, अभी डर लग रहा है हरामखोर। ये बंधन तो प्यार का बंधन है। साहब। बोलो हवलदार। लगा दिया हथकड़ी साहब। लगा लिया दोनों को हथकड़ी? जी साहब। अब इन दोनों से बयान लेना रे हवलदार। हाँ साहब। क्या क्या क्राइम और किसका किसका हत्या किया है? हाँ। अगर नहीं मानेगा रे हवलदार, हाँ साहब। थर्ड डिग्री इस्तेमाल करना रे। जी साहब, थर्ड डिग्री की नौबत नहीं आएगा साहब। साहब, आज बयान ला तुमन लेते हो का? मोर नरी कान बैठ गए साहब। जिस तरह कपड़े का धुलाई होता है ना, उसी तरह इसका भी धुलाई करूंगा। वॉशिंग पाउडर निरमा। इसका नाम क्या है जानते हो? सुधार सिंह। साहब। हाँ। ओकर काबर सुधार सिंह नाम रखते साहब? तो क्या नाम रखते? ओकर भुड़कुड़ सिंह रखना रहिस साहब। अरे ओ भुड़कुड़ सिंह वाला। जी। हम तुमसे बयान लेंगे। हाँ साहब। उस बयान का सही सही जवाब देना, और सही सही जवाब दोगे, हम तुमको सरकारी गवाह बनाएंगे। मोला छोड़ दियो ना साहब। छोड़ देंगे दारोगा। जी साहब। मेरा पहला बयान यह है। हाँ। 10,000 को 1 लाख किसने बनाया? मैं नहीं जानों साहब। नहीं जानते? नहीं जानों साहब। जानों साहब, जानों साहब। साहब, ओ मंटोरा भाई ला मैं 10,000 रुपया दे रहेंव साहब। 10,000 दिए थे? जी। हाँ। पढ़े लिखे नहीं हे कहिके एक ठा जीरो ला बढ़ा देंव साहब। एक जीरो बढ़ा दिया? जी साहब। तू बहुत होशियार है दारोगा। जी साहब। अब नहीं साहब। और मेरा दूसरा बयान यह है दारोगा। जी साहब। राधिका का खून किसने किया है? साहब। हाँ। राधिका के खून के बारे में बोलथों साहब। हाँ दारोगा। हमर दाऊ जी करे साहब। अबे! वाह रे पागल, सब बोला 2 लाख दे रे भाई। कतिक मार परत हे तेला मैं जानहूँ, तैं जानबे? यही करे साहब, थोड़ा ढंग से सोटई करहू साहब। वाह रे दोबला। दाऊ जी, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा है दाऊ जी, फिर भी तुम्हारा घमंड नहीं गया दाऊ जी। अरे हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी रहतिस तो मोर आँखी के सामने तुम तीनों झन के लाश मिलतिस, लाश। दाऊ जी, यहाँ लाश किसका मिलता है दाऊ जी? अभी देखता हूँ दाऊ जी। हवलदार, तोर हाथ वही रोक ले, वरना तोर भुजा उखाड़ के फेंक दूं मैं। तैं ह मोर भुजा उखाड़ के फेंकबे? तोर अतिक हिम्मत बेटा, कहाँ हे रे मोर बंदूक ह? अरे हवलदार। हाँ साहब। ये क्या कर रहे हो रे? एला नेटाथों साहब। इससे क्या होगा? हैं? इससे क्या होगा? मोर प्रमोशन होही। अरे बेवकूफ, प्रमोशन नहीं, हाँ। सस्पेंड कर दिए जाओगे। ओ। अरे इसको तो मारना होता उसी दिन मार दिया होता रे हवलदार। हाँ साहब। अरे जिस दिन मेरी बहन राधिका का खून किया था। खून किया था साहब। अरे इसको तो कानून के द्वारा सजा दिलवाऊंगा रे मैं रे। जी साहब। काल कोठरी के अंदर ले चलो रे हवलदार। हाँ साहब। चलो। साहब। हाँ। मोला रिपोर्ट लिखाना हे साहब। बोलो। मोर राधिका बेटी के खून होगे साहब। ओ, अभी पता चला है ना? वोला कोई नहीं। हाँ। दाऊ जी ह करे हे साहब। वो भी बात दरोगा ने उगला है। लेकिन एक ठा बात अउ हे साहब। क्या बात? दाऊ के बहन गंगा हमर घर आ गे हे साहब। दाऊ के बहन गंगा तुम्हारे घर आ गई है? हाँ साहब। ये कैसा लफड़ा है यार? हम तो दाऊ जी को पकड़ के थाने ले गए, दाऊ की बहन गंगा इसके घर आ गई है। लड़की है घर में? हाँ साहब। बाहर लेके आओ। बेटी गंगा। हाँ माँ। ए ले साहब। अरे ओ लड़की। हाँ साहब। कब से इसके घर आई है? साहब, मैं एक लड़का से प्यार करथों साहब। प्यार, मोहब्बत, इश्क, मया दे दे, मया ले ले। अरे ओ लड़की, प्यार का बुखार और नशा चढ़ी ना, जेल में डालूंगा, सब उतर जाएगी। तुम्हारा उम्र कितना है? 18 साल साहब। और लड़के का कितना होना चाहिए? 21 साल साहब। 1 साल और नहीं रुकते वो। पाँव परत माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। माँ, ते शायद मोला नहीं पहचानत रहिस का माँ? ते कइसे गोठियाथस बेटा? ये महतारी भला अपन करेजा के टुकड़ा ला कइसे भुला जाही बेटा? लेकिन ते पुलिस के वर्दी ला पहिनेस ना बेटा, तेकर सेती मैं बात नहीं करत रहेंव का। माँ, आज जे ते सपना देखे रहे, आज सपना ला साकार कर डरे हंव माँ। माँ, आज ते दुख तकलीफ ला सहि के, कड़ी मेहनत करके, पाई पाई ला जोड़ के मोला पढ़ा लिखा हस माँ, एक अच्छा इंसान बना हस माँ, ये सिर्फ तोर आशीर्वाद से होए हे माँ। ते का बोलत हस बेटा? दाई ददा तो अपन जनम ला दे देथे बेटा, लेकिन करम ला करे बर तो तोला रिहिस न रे मोर लइका। आज ते घर की स्थिति ला देखते हुए बावजूद भी आज पढ़ लिख के पुलिस विभाग में नौकरी करत हस बेटा। आकाश, आज ये महतारी के सीना ला चाकर कर देस बेटा। अरे तोर असन औलाद ला ये महतारी सात जनम अपन कोख म मांग लेथे मोर बेटा। आकाश, ये दुनिया के काकरो नजर झन लगे, आँखी के काजल ला लगा देथों मोर बेटा। माँ, अगर आज ये दुनिया में तोर जैसे वो हर बेटा ला माँ मिल जाए ना माँ, वो बेटा हा हर मंजिल पाए बर कोई कसर नहीं छोड़े माँ। तो सुनत हस माँ, आज ये गंगा कहात रिहिसे, वो सही बात हे माँ। ए ते का कहत हस बेटा? ते तो जानतेच हस कि गंगा कतिक अमीर घर की बेटी हे बेटा। ये अमीरी गरीबी में तालमेल नहीं हो सके आकाश। जैसे गंगा हे ना, वैसे गंगा ला वापस छोड़ के ते आ जा बेटा। हाँ माँ, मैं जानत हूँ, आज ये दुनिया में अमीरी अउ गरीबी अउ जात पात के नाम में भेदभाव चलत हे माँ। माँ, गंगा फेर मोर से वादा करे हे, जेन स्थिति में रबे आकाश, ओ स्थिति में रहे बर तैयार हूँ, अइसे करके। माँ, गंगा के भाई ला तो हमन जेल ले जात हन, गंगा काकर सहारा म रही माँ? गंगा ला अपना लेथन माँ। बेटा, त मैं अकेला फैसला नहीं कर सकूं गा। एक हफ्ता हो गे तोर बाबूजी घर में नहीं आए हे बेटा। एक बार आवाज मार के देख ले गा, शायद तोर आवाज ला सुन के आगे ते आगे बेटा। ठीक हे माँ। बाबूजी, बाबूजी। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पौवा पिया चाहे अति पिया दे, पौवा पिया चाहे अति पिया दे, बाटल के ढक्कन लगा दे। अबे, कौन मेरे घर में आके हल्ला करता है रे बेवकूफ? अरे हम हैं पुलिस वाले हवलदार रे बेवकूफ। अरे दुनिया वाले रहो रे बेवकूफ। कितना दारू पिया है? एक बाटल पिया हूँ। और हमारे लिए कुछ है? अरे क्या खाओगे? हम देसी खाते हैं बेटा। अरे देसी मत खाओ जी। तो क्या खिलाओगे बेटा? तुम भैंसा खाओ, भैंसा बे। भैंसे को कौन खाता है हरामखोर? ए, ज्यादा चिल्लाओ मत, समझ गए? सामने आऊंगा, नशा उतर जाएगा। अरे सामने आओगे, उठा के पटक दूंगा। हवलदार को उठा के पटकेगा? बता रहा हूँ ना, चिल्लाओ मत, नहीं तो धनिया बो के रख दूंगा। हवलदार का धनिया बोएगा? तो क्या मेथी डालूंगा? साला धनिया बोएगा। बोआ गे धनिया, पलोय रेहेंव तोर टुल्लू पंप में पानी, साला धनिया बोएगा। दो सोटा पड़ा, नशा उतर गया। नमस्ते साहब। नमस्ते। अरे ओ बैसाखो, तुम्हारे घर क्या हुआ और क्या घटना घटा है जानते हो? तुम्हारे बेटी राधिका का खून और हत्या हो गया है बैसाखो, और उसके जिम्मेदार तुम हो बैसाखो, तुम हो। नशे में धुन रहते, जुआ सट्टा नहीं खेलते, जमीन जायदाद को बेचकर उस पैसा का दारू नहीं पीता ना बैसाखो, आज तुम्हारा बेटी राधिका जिंदा होता बैसाखो, जिंदा होता। वो तो शुक्र मना बैसाखो, जो तुम्हारे बीवी ने समझदारी से रोजी मजदूरी और पैसे उधार में लेकर अपने बेटे को पढ़ाया लिखाया और तो और हमारे पुलिस विभाग में नौकरी लगवाया है बैसाखो। और तेरे चक्कर में रहता ना बेटा, ऐसी बाटी धर के अभी घूम रहा होता। सही बात ला कहत हो साहब। आज नशा में धुत होके जा जाता हो। हाँ। और हमार खेत बेचा गे, खार बेचा गे, गहना बेचा गे, जेवर बेचा गे, यहाँ तक के झोपड़ी गिरवी में रखा गे दाई ददा हो। अरे काश मैं बने रहितेंव ना, अरे कोन माई के लाल पैदा होतेंव। हस जो मोर घर में जाके मोर बेटी के खून ला करतिस? अउ सबसे गुनेगार तो साहब। हाँ। मैं मंटोरा बाई को साहब। ओ तुम हो बैसाखो। मंटोरा बाई। का होगे जी? आज तो मैं तोर से, तोर नजर से नजर मिलाय के काबिल में नइ हँव मंटोरा बाई। ए का बोलत हस आकाश के बाबू? हाँ, आकाश के माँ। आज मैं तोला पूछथों आकाश के बाबू, जइसे भी हमर जिनगी चलत रहिस, टूटी फूटी चलत रहिस आकाश के बाबू, लेकिन जब से दारू के शीशी ल अपन जिनगी में ला हस आकाश के बाबू, ये दारू के शीशी तो मोर सौतन के बराबर होगे आकाश के बाबू। आज मैं तोला पूछथों आकाश के बाबू, नशा के सुध में त सुध ला गंवा देस आकाश के बाबू, कि तोर लइका जिंदा लाश में बदल गे आकाश के बाबू। लेकिन तोला जरा भी खबर नइ हे आकाश के बाबू। अरे तोर असन बाप ला तो चुल्ल भर पानी में डूब के मर जाना चाहिए आकाश के बाबू। अरे नशा के सुध में अतना सुध गंवा गे रेहेस आकाश के बाबू, आज अइसे नौबत आ गे रहिसे कि तैं डउकी लइका ला बेच के तैं दारू ला पी देतेस आकाश के बाबू। अरे मैं तोला कतका समझावँव जी, कतना बोलों तोला। मैं का सोचत हँव, आज नहीं तो कल मोर बात ला मान के मोर आदमी सुधर जाही करके, लेकिन तैं जिंदगी में नइ सुधर सकस आकाश के बाबू। अरे तोर घर में तो जवान बेटी के खून होगे, अउ तैं दारू ला पी के घूमत हस आकाश के बाबू। अरे तोर कारण मैं अपन दाई छोड़े, अपन ददा छोड़े, अपन मइके ला छोड़ के तोर घर में, तोर घर ला मैं स्वर्ग बनाय के कोशिश करेंव आकाश के बाबू, लेकिन तैं का दिखा देस आकाश के बाबू, रात पी के बर्बाद कर देस आकाश के बाबू। मैं तोर पाँव परत हँव आकाश के बाबू, ये दारू ला छोड़ दे आकाश के बाबू। ये दारू के शीशी से काकरो जिंदगी नइ बने आकाश के बाबू। बने बनाए संसार तबाह हो जाथे आकाश के बाबू। ये दारू ला छोड़ दे आकाश के बाबू। आकाश के बाबू। ये दारू ला छोड़ दे आकाश के बाबू। आज संसार में नारी होना तो तोर जइसे आकाश के माँ, मार मर्दन ला खा के, दुख अउ सुख ला सहि के, दाना दाना बर तरस के, रुपया रुपया बर मोहताज हो गे। बाकी घर ला छोड़ के नइ निकले आकाश के माँ। आज तोर बात हा मोर नस नस में भिनत हे। जेन हालात में फंसे रहेंव आकाश के माँ, ओला ऊपर ला के उठा के बता दे आकाश के माँ। आज तैं जीत गे आकाश के माँ, तैं जीत गे आकाश के माँ। मैं हार गेंव आकाश के माँ। आज ले महूँ कसम खाथों आकाश के माँ कि आज ले महूँ मंद महुआ जुआ सट्टा खेलना सख्त बंद करथों। अउ ए मंद के शीशी ला भुइयां मड़ा देथों आकाश के माँ। आकाश के बाबू। हाँ। आज हमर आकाश बेटा ह दाऊ के बहन गंगा ला घर में धर के ला डरे आकाश के बाबू। पर विचार ला का रखेस आकाश के माँ? ए लोग लइका के गोठ बात ला सुने हँव, ते मोला अइसे लगथे, ये लोग लइका ला जुग जोड़ी में बांध देतेन अइसे कहिके सोचे हँव आकाश के बाबू। अइसे सोच ला रखेस आकाश के माँ? हाँ, आकाश के बाबू। तोर सोच ऊपर महूँ सहमत हँव आकाश के माँ। अइसे ना बेटा आकाश, ए बेटी गंगा, सुनत हस बेटा, आज तोर दाई ददा कर अइसे कुछ चीज नइ हे बेटा। खेत बेचा गे, खार बेचा गे, ये घर कुरिया गिरवी में रखा गे बेटा। सिवाय हाथ अउ गोड़ के अइसे कुछ चीज नइ हे आकाश, जे तुमन ला दे सकों बेटा। ओ माँ सरस्वती जी के सामने जाके जयमाला शादी कर ले बेटा। तोर बाबूजी सन आशीर्वाद ला दे देबो रे मोर लइका। जा बेटी। साचा सैगन भाई, नरवा खुश रह गंगा, अब गुड्डू गुड्डू दे। बाबूजी, हाँ बेटा। बाबूजी, बाबूजी, आप मन तो देखत हो, अगर आप घर में सही रहतेव ना बाबूजी, हाँ बेटा। तो माँ ला अतिक तकलीफ सहे ला नहीं पड़तिस बाबूजी। और आज हमर बीच में हमर बहिनी राधिका रहतिस बाबूजी। हाँ बेटा। ए मन दारू जुआ सट्टा में कुछ नहीं रखे बाबूजी, एमे सबके घर बर्बाद होथे बाबूजी। बर्बाद हो जाथे बेटा। बाबूजी, एमे दूसर घर ल का बोलों बाबूजी, एमे खुद के घर बर्बाद हो गे, आप मन देखत हो बाबूजी। बाबूजी, आप मन से दोनों हाथ जोड़ के विनती हे बाबूजी, आप मन ए नशा पान ल त्याग देव बाबूजी। मैं छोड़ देंव बेटा। तो ठीक हे बाबूजी, हाँ बेटा। आगे के जिंदगी ल हमन आज खुशहाली से बिताबो बाबूजी। ठीक हे बेटा। बोले छत्तीसगढ़ महतारी की। ओ पापी रे, ओ बैरी ना, ओ पापी रे, ओ बैरी ना। गोली काबर तैं चलाए, गोली काबर तैं चलाए। भारत माता के रतन बेटा, फूले न समाए। भारत माता के रतन बेटा, फूले न समाए। गोली काबर तैं चलाए, गोली काबर तैं चलाए। भारत माता के रतन बेटा, फूले न समाए।